अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम कुर्ब कचहरी सां गॾु मां आहियां अली गुल मल्ला। इन शहर सां प्रोग्राम जी शुरूआति था कयूं त ॿुध न ॻाल्हियूं अकुल जूं इहे कन कजां ॿोड़ा, न कर गिला पचर पराई मथां ॾोह चढ़ंदई डोड़ा, इश्क बिना अफ़राद थई ॿियो अजा ई लोड़ा, हिन गली मां सवें सूबा बादशाह वञी थिया मिटी पिनोड़ा, घोट उहे घोड़ा सुणा शाह रखियल के ॼाणा काॾे विया। त दोस्तों असांजो हीउ प्रोग्राम कुर्ब कचहरी जंहिंमें असां शाइर अदीब दानिश्वर ऐं ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ तबक़नि सां तालुक़ रखण वारा उहे माण्हू जेके सिंध जी सक़ाफ़त सां सड़ियल आहिनि उहे असांजे प्रोग्राम में घुराईंदा आहियूं, उन्हनि सां कचहरी कंदा आहियूं। उन में कलाकार बि हूंदो आहे ऐं को महिमान असांजो हूंदो आहे, उहो शाइर हुजे अदीब हुजे कंहिं बि जेको आहे सो फ़न लतीफ़ा सां तालुक़ रखंदो हुजे उहो असांजे हिन प्रोग्राम में ईंदो आहे ऐं पोइ उन सां कुर्ब कचहरियूं थींदियूं आहिनि। त हिन वक़्तु असां वटि जेको महिमान आहे शबीर लाखो साहिबु, जेको पाण बहितरीनु शाइर आहे। तव्हांजी वॾी महिरबानी साईं। शबीर साईं ख़ुशि हुजो, सलामत हुजो, आबाद हुजो। मौला सलामत रखी अलाह साईं तव्हांखे। हिन पासे जेको असांजो महिमान वेठो आहे गौस बख्श अबड़ो साहिबु, तालुक़ जेको आहे फतेहपुर दरगाह सां आहे, उतां जो तालुब आहे ऐं असांखे जेको आहे सो सुठा सुठा गीत ऐं कलाम ॿुधाईंदो, ॿुधंदासीं, सूफ़ी कलाम बि ॿुधंदासीं तव्हां खां। त असां ऐं हिन पासे जेको वेठो आहे असांजो मूसीकार साईं, इहे साईं मां जेकॾहिं चवंदो न मूसीकार आज़म बि चई सघूं था, छो जो हे साईं पूरे शकूर दौर जो आहे। हा साईं, हीउ माना बाक़ाइदे माशाल्लाह पुराणो असांजो साथी। उहे त हाणे हिन जो तालुक़ु जेको आहे सो सिंध जे गादी जे हंधि कराची सां आहे, पर हीअ वरी ज़िंदगी न ॾिनी आहे पंहिंजे इन जेको आहे सो फ़न खे ऐं हिन वॾा वॾा फ़नकारनि जे साम्हूं आया आहिनि। तारुल मुताहिदीन आहे, वॾा वॾा साईं। पाण इमामदीन फ़क़ीर जेको आहे, इमामदीन फ़क़ीर पंहिंजो असांजे हिकिड़े प्रोग्राम में आयो हो त लाजो फ़क़ीर उते मौजूदु हो, शैला गुल हुन जो इंटरव्यू वरितो हो त लाजो फ़क़ीर उनजे साम्हूं बि हिन पंहिंजो परफॉर्म कई। लाजो फ़क़ीर जेको आहे इमामदीन फ़क़ीर तमामु वॾो सूफ़ी शख़्सियत थी, तमामु इल्मु हो साईं, शाइर बहितरीनु। हा साईं, वॾो इश्क़ कयो हुन पंहिंजे मुर्शिदनि सां ऐं अलाह खे राज़ी करे हिन दुनिया फ़ानी मां हलिया विया। त साईं शबीर साईं, वॾी महिरबानी, वॾा कुर्ब तव्हांजा। हीअ असांजो दोस्त बि आहे पहिरीं प्यारो, असांजो जेल जो साथी हिन लाइ चवंदा आहियूं त असांखे तमामु पुराणो PTV खां वठी साईं सां जेको आहे तालुक़ु आहे असांजो। वरी असां हिकिड़ी फिल्म ठाही हुईसीं 2004 में ऐं उन में बि हीअ असांजो अदाकार हो, उन में बि परफॉर्म कई। हा, बेड़ा पार फिल्म। ऐं साईं साबिर शाह बि हूंदो, हा उहो असांजो दोस्त सहाफ़ी आहे, उहो हिन वक़्तु बि सहाफ़ी आहे, छॾियो सहाफ़त करे थो साईं। तव्हां जेको शाइरी जो पहलू आहे उहो हिकिड़ो तमामु वॾो ज़बरदस्तु आहे, छो जो शाइर माण्हू जेके हूंदा आहिनि उहे दिमाग़ी तौरु जेके आहिनि उहे दुरुस्त हूंदा आहिनि, दिमाग़ पंहिंजी जाइ ते हूंदो आहे, दिमाग़ हुनजो सही हूंदो आहे तॾहिं शाइरी कंदा। छो जो असां जहिड़ो चरियो माण्हू त शाइरी करे नथो सघे। हा, ॻाए त सघूं था, शाइरी बिगाड़े त सघूं था, पर शाइरी करणु जेको आहे उहो हिकिड़ो वॾो माना फ़न आहे, कुदरती ॾात आहे। इनखे अता चई सघिजे थी। जे माण्हू चवंदा आहिनि बाबा हीअ त साईं अताई आहे, या डॉक्टर लाइ ख़ासि करे चवंदा आहिनि जेके हकीम हूंदा आहिनि, हा अताई त बाबा कुदरत जे तरफ़ां मिलियल हूंदी आहे शइ। अताई खे त घटि वधि चवणो ई न आहे, छो जो हुनखे अता थियल आहे कुदरत जे तरफ़ां। भई हिकिड़ो सिखी थो अचे त उन खणी थो इल्मु हासिलु कयो दुनिया वारो, पर हुनखे कुदरत ॾिनो आहे। अताई खे जेको चवंदो असां, इहे त अताई आहे बाबा, अताई आहे। मुंहिंजो त वरी बेसिकली ख़ानदानी सिलसिलो, मुंहिंजो वाल साहिबु बि तव्हांजो शाइर हुयो। हा, ॾुखायल मोहम्मद सिद्दीक़ लाखो बि उहो आहे साईं हिन दौर में, बाबा साईं गुज़ारे विया आहिनि। अच्छा, जंहिंखे पंहिंजे दौर जे फ़नकारनि ॻायो, फोटे ज़रदारी, तमामु वॾा उन दौर जा इमाम बख्श ज़रदारी, तमामु वॾा जलाल चांडियो मरहूम, काफ़ी फ़नकारनि खे ॻायो बाबा खे। वाह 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 यार, ॿियो तव्हां या वालिद साहिब जी बि असां ॼाण वठंदासीं, हुन जा कलाम जेके हुननि ॻाया आहिनि वॾनि वॾनि फ़नकारनि, उहे बि ज़रूरु तव्हां थोरो थोरो ॿुधंदासीं कहिड़ा कहिड़ा कलाम हुया। तव्हां जेकी शाइरी कई आहे उन कहिड़ी सिन्फ़ आहे शाइरी जी, मतिलबु कहिड़े लेवल जी तव्हां शाइरी कई आहे? कहिड़ी मुख़्तलिफ़ सिन्फ़ूं, गज़ल, गीत, वाई, काफ़ी, ख़ासि काफ़ी ते तमामु घणो तबाज़ुमाई कई आहे, छो त मुंहिंजो बाबा साईं काफ़ी लिखंदो हुयो। ऐं मुंहिंजा वॾा जेके सूफ़ी फ़क़ीर रमज़ान वाढो पंज मोराई, इमाम अली फ़क़ीर जेके साईं तालबुल मौला साईं जन जा उस्ताद, उन सिलसिले खां वठी जेको मुंहिंजो त उहो काफ़ी जा तमामु बहितरीनु शाइर हुआ। इन करे मूं काफ़ी ते तमामु घणो तबाज़ुमाई कई आहे। ॾाढो ज़बरदस्तु। ऐं जेको आहे सो पाण बि तव्हांखे ॻाइण जो शौक़ु रहियो या?
हाँ उहो बि दोस्तनि छो जो हर माण्हू कोशिशि कंदो आहे त माना दोस्तनि सां हूंदा हुआसीं। गुलशन नज़री में उस्ताद हनीफ़ लाशारी जो क्लब हूंदो, वाहिद लाशारी साहब वारा, ज़ाहिर शेख वारा, गुलशन नज़री में रहंदा। उस्ताद बाजो कयो हूंदो उस्ताद हनीफ़, तव्हांजो आवाज़ ॿुधो त चवंदो बाबा वॾो टाइम लॻंदो शाइरी कर। छो जो त तमामु वॾा ॼाणू आहिनि ॿई ॿाहिरि, उस्ताद हनीफ़ हुजे, उस्ताद वाहिद हुजे, तमामु वॾा राॻी आहिनि। वॾा राॻीर हमेशह मोहबत रही आहे। हा ऐं हमेशह प्रोग्रामनि में उस्ताद वाहिद त गॾु ई गॾु हूंदो आहे। माण्हू बि भला आहिनि ॿई, माण्हू बि भला आहिनि तमामु, कलाकार बि भला, कलाकार। हा वॾा वॾा राॻी आहिनि, ॾाढो ज़बरदस्तु। तव्हांजी कहिड़ी शाइरी आहे जेकी असांखे ॿुधाईंदो असांखे? त बिल्कुलु, जीअं त अॼु कल्चर जे हवाले सां, सकाफ़त जे हवाले सां इहो प्रोग्राम आहे, जी जी, उन ते मुंहिंजो हिकिड़ो पुराणो गीत लिखियलु हुयो, ॻोठनि जो पस मंज़र आहे। असां ॿाराड़ी जा माण्हू आहियूं, बेसिकली ॿाराड़ी जा माण्हू आहियूं, ॻोठनि में जेको रहूं था, ॻोठनि जी रहणी करणी, ॻोठनि जो जेको सिलसिलो हुयो, उन हवाले सां मुंहिंजो हिकिड़ो गीत आहे, उहो तव्हांखे थो ॿुधायां। अचो त सारियूं कीअं विसारियूं, अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। वाह वाह। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। ॿारो तण जी ॿोलीअ में, ॿारो तण जी ॿोलीअ में, अबे अमा जी झोलीअ में, भेॿे वारियूं कंहिं सेखारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। फिर फिर सोटो वंझ वटी, नंढे हूंदे रांदि खेॾंदा हुआसीं। फिर फिर सोटो वंझ वटी, अख ॿूटई लिक लिकोटी, यादूं सारियूं नंढपिण वारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। रंबा ॾाटा पेहा पोखूं, ही ॿहिराड़ी जो हुस्न आहे। बिल्कुलु। रंबा ॾाटा पेहा पोखूं, सरव सियारे ॾांदनि जोटूं। रंबा ॾाटा पेहा पोखूं, सरव सियारे ॾांदनि जोटूं। कोॾर कुहाड़ियूं हर पाञारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। भूरी कारी भिल भटारी, भूरी कारी भिल भटारी, वथाणनि मंझि सूंहं सारी। भूरी कारी भिल भटारी, वथाणनि मंझि सूंहं सारी, खीर प्यारियूं माल चारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। मींहं वसनि के गाह फुटनि, मींहं वसनि के गाह फुटनि, शल सांगी पंहिंजा सुख ॾिसनि। मींहं वसनि के गाह फुटनि, शल सांगी पंहिंजा सुख ॾिसनि। मेघ मल्हारियूं बाग़ बहारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। अचो त सारियूं कीअं विसारियूं ॻाल्हियूं पंहिंजे ॻोठ जूं। माशाल्लाह यार, मां तोखे वाक़ई हल्को शाइर सम्झंदो, पर तोखे कमाल जो शाइर आहे। वाह वाह, ॾाढी ॾाढी ज़बरदस्तु, ॾाढी मूंखे ख़ुशी थी त असांजो दोस्त शबीर लाखो त इन लेवल जी माना शाइरी करे थो, ऐं तमामु वॾी तव्हांजी सोच जो असरु आहे, सोबत जो असरु आहे की सुठे दोस्तनि में वेंदो त अदब इल्मु वारे दोस्तनि में वेंदो त तव्हांखे ओड़ो ई इल्मु हासिलु थींदो। जेकॾहिं माण्हू ठगनि सां वेंदो त ठगी थोरी हासिलु थींदी, पोइ शाइरी बि चोरी जी हूंदी त माना सभु शइ। बाबा खां वठी हिते गुलशन नज़री में बि काफ़ी असांजा दोस्त, साईं असगर बाग़ी, ॿिया खोड़ सारा नाला, अयाज़ जानी मरहूम, अमर पीरज़ादे वारा, साईं अनवर पीरज़ादे साहब वारा, पुराणा पुराणा, डॉक्टर फैज़ साहब, ऐं तक़रीबन मां बिल्कुलु सचल में सॼी संगत सां, तक़रीबन इन्हनि दोस्तनि सां। इहो बि हिकिड़ो इश्क़ु आहे, इहो बि हिकिड़ो शौक़ु आहे, न त पंहिंजो टाइम कढी करे किथां जो माण्हू किथे पुॼी अची मिड़ाकनि में। न न इश्क़ु आहे हुन जे करे जिते बि सॾु थींदो आहे उते हलाए वेंदा आहियूं। माशाल्लाह, सलामत हुजो, ख़ुशि हुजो। अदा साईं ख़ुशि हुजो, सलामत हुजो। तव्हांजो पंहिंजो तालुक़ु कहिड़े शहर सां? साईं बेसिकली तो बलोचिस्तान है, जिला बोलान भागनाड़ी। जिला बोलान भागनाड़ी जी साईं। वैसे मुझी पांजी पैदाश सिंध जी है, जेकमाबाद। जेकमाबाद जी जी, तालीम भी उतो जी। भागनाड़ी भी सिंध जो हिस्सो ही समझो ना। हां साईं, उतो ही नजदीक है, इतरो परे ना है। हां, बाकी दरगाह फतेहपुर शरीफ से वापसता हूँ। मुझे वालिद साहब साईं चीज़ल शाह जन जो तालिब हुयो। बिस्मिल्लाह। वरी असां साईं सरफराज जन जा सिलसिलो तो सागी है, सागो ही है, कोई हिसाब। हां, बस इया भी असां जे लाइ तो खुश नसीबी है। असां बिल्कुल जेडी पांजी गिरेबान में ॾिसदा हूं त असां जड़े गुनाहगारन के भी हुनने शफ़क़त जो हथ रखियो त हिन को वधिक असां जे लाइ का बि खुशी नथी थी सके। सुभान अल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। असां जे लाइ त हिन को वधिक ॿियो को थी भी नथो सके, न कुछ आहे भी सही। ॾाढो ज़बरदस्त सही आहे। जेके औलिया इकराम आहिनि जी, उहे जेको मुर्शिद उहो कजे जेको कामिल हुजे। जी साईं, बिल्कुल कामिल मुर्शिद जी इहा ई निशानी आहे, तो सुठी राह ॾींदो। बिल्कुल साईं।
ऐं सुठो सबक़ु ॾींदो जी जेको सबक़ु तव्हांखे यकीनन मिलियो हूंदो इंशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह मिलियो बि सही बिस्मिल्लाह बस मालिक इन ते अमल करण जी तौफीक हा ॾे तौफीक ॾे अमल हाँ, करण जी वॾी ॻाल्हि त हमेशह इहा ई दुआ घुरदा आहियूं हा कि अल्लाह पाक इन रस्ते ते आया आहियूं त हाणे इन ते हलण जी बि तौफीक ॾे और जेको मालिकनि ज़िक्र फ़िक्र दर्स ॾिनो आहे उन ते अमल करण जी तौफीक ॾे जेसि ताईं अमल न थींदो त सर को रस्तो न आहे हा हा बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह त बसि तव्हां बि दुआ कयो वॾा हो मोज़िज़ हो सलामत हुजो अल्लाह ख़ैर कंदो अल्लाह सलामत असांखे छा ॿुधाईंदव हाणे हिन टाइम साईं चीज़ल शाह जी काफ़ी आहे बिस्मिल्लाह अल्फ़ दा इल्म पढ़ावण सिख ॾुखां दे नाल निभावण सिख हा, हा। तव्हांजी नज़र कयूं था जेको हाल आहे बिस्मिल्लाह अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख ओ दुखां दे नाल निभावण सिख दर्दां दे नाल निभावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख ओ दुखां दे नाल निभावण सिख दर्दां दे नाल निभावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख मारणो इश्क जगह सिर बरदा हो या जियरे मौत कबरदा मारण इश्क जगह सिर बरदा हो या जियरे मौत कबरदा आशिक आड़ा विच प्या सड़दा आशिक आड़ा विच प्या सड़दा जियरे जान जलावण सिख ओ जियरे जान जलावण सिखोला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख इल्म बातूनी जो ही पढ़िया उम्र सारे विच 16 सड़िया इल्म बातूनी जो ही पढ़िया उम्र सारे विच 16 सड़िया एक दे नाल प्रीत जे रलिया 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 रोवंदे रात रिझावण सिख ओ रोवंदे रात रिझावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अंदर विच आग बलेंदा जेरा बुकियां हाम जलेंदा इश्क अंदर विच आग बलेंदा जेरा बुकियां हाम जलेंदा हुन
कबाब ते रमज़ रलेंदा भुन कबाब ते रमज़ रलेंदा भुन कबाब ते रमज़ रलेंदा भुन कबाब ते रमज़ रलेंदा कुन जिगर दा खावण सिख ओ कुन जिगर दा खावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख जल सूर सदाई होवन पर खुराक खुशे को खावन जल सूर सदाई होवन पर खुराक खुशे को खावन लाल गमा दे नींग लगावन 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 आड़ा इश्क अड़ावण सिख ओ आड़ा इश्क अड़ावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख ओरू अंधेरा तेरी जावण सिख ओरू अंधेरा तेरी जावण सिख मौला अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख अल्फ दा इल्म पढ़ावण सिख पढ़ावण सिख वाह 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 सुभान अल्लाह छा त काफ़ी तव्हां ॿुधाई ऐं चीज़ल साईं जी कॉफ़ी आहे छा त ॾिसो था कीअं शाइरी छा शफ़ाफ़ शाइरी ऐं बिल्कुलु सम्झ में अचे जी साईं त छा रमज़ आहे शाइरी जी त असां वटि शाइर बि मौजूदु आहे ऐं कलाकार बि मौजूदु आहे हिन सां ॻाल्हियूं हलनि थियूं पियूं साईं शबीर साईं ख़ुशि हुजो ज़बरदस्त ॾाढी शाइरी तव्हांजी बि ॾाढी प्यारी शाइरी आहे वालिद साहब तव्हांजी जेकी शाइरी कई उहो का अहिड़ी मशहूरु शाइरी जेकी कंहिं कलाकार ॻाई हुजे बाबा जूं खोड़ सारियूं कलाम काफ़ी रेडियो टीवी ते ऐं कैसेटनि में ॻाया फोटे ज़दारी हिकिड़ी इन जी मशहूरु काफ़ी आहे बाबा जी उहा उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं छिनी जिन खां आहियूं चिंगारूं त हूंदियूं उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं छिनी जिन खां आहियूं चिंगारूं त हूंदियूं ॾिसी ॾाढ तुंहिंजो ॾोथी दूर थियड़ा ॾिसी ॾाढ तुंहिंजो ॾोथी दूर थियड़ा भला छो न तिन में संभारूं त हूंदियूं उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं छिनी जिन खां आहियूं चिंगारूं त हूंदियूं उतर पार खां थींदियूं हीरूं पे आहियूं उतर पार खां थींदियूं हीरूं पे आहियूं कीअं न पोइ वसण जूं वसकारूं त हूंदियूं उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं छिनी जिन खां आहियूं चिंगारूं त हूंदियूं आऊं हिते ॾुखायल ॾुखड़ा पई काटियां बाबा जो तख़लीस हुयो ॾुखायल आऊं हिते ॾुखायल ॾुखड़ा पई काटियां हू त हू बि मुंहिंजे लाइ ॾुखारियूं त हूंदियूं उमिरि मुंहिंजूं मारनि में पचारूं त हूंदियूं छिनी जिन खां आहियूं चिंगारूं त हूंदियूं वाह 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 ज़बरदस्त हा साईं तमामु वॾी वालिद साहिब जो तमामु वॾो शाइर रहियो आहे तॾहिं असरु थींदो आहे औलाद ते बि जहिड़ो घर में तरीक़ेकार हूंदो न औलाद ते बि असरु ओड़ो ई थींदो आहे वॾेरे जो पुटु हूंदो तूं चवंदो त मां बि वॾेरो थियां शाइर जो पुटु थींदो चवंदो मां शाइर ज़रूरु को न को हिकिड़ो शाइर ज़रूरु थींदो वॾा पुट हूंदा हिकिड़ो शाइर ज़रूरु थींदो मुंहिंजा असां टे भाइर आहियूं पर उन्हनि मां ॿियनि खे माना शाइरी जो शौक़ु न आहे असल में हीअ त कुदरती शइ बि आहे जिते अचे शाइरी माना अगरि केरु तव्हांखे चए चवंदा हुआ अलार्म थींदो आहे अलार्म थींदी आहे जी अलार्म थींदी आहे हा टाइम हूंदो आहे हिकिड़ो लम्हो हूंदो आहे हिकिड़ी कैफ़ियत हूंदी आहे जेकॾहिं शाइरी कजे त बाक़ी त ईअं असांजो समी साहिबु चवंदो आहे त के शाइर चवंदा आहिनि त शाइरी मां ठाहे अचां त वाढिगो कमु थोरी आहे जो माण्हू ठाहे अचे कुदरती अलार्म शइ आहे जेका
नाज़िल थिए थी, माण्हू उन कैफ़ियत में अचे थो, सिटू पोइ सड़िजे सॾे थो। वाह वाह वाह। अगरि तव्हांजी फरमाइश कजे, मूंखे माना शौक़ु आहे त मां रेप गीत ॻायां, माना सिंधी में रेप गीत जेके आहिनि, जीअं इहे इंडिया में कलाकार ॻाईंदा आहिनि, फास्ट म्यूज़िक। हा, फास्ट में यो यो हानी वारा या सिद्धू मूसेवाला जेको हाणे गुज़ारे वियो, उहो ॻाए थो। अहिड़ो मूंखे शौक़ु आहे, मतिलबु उहो जेकी तव्हां अगरि शाइरी जेकी ॿुधाई उनखे बि करे सघिजे थो उहे। हा, करे सघिजे थो। हुन में जीअं असांजो ट्रेकनि ते सिलसिलो हले थो, हुन में शइ सुठी ठही थी वञे। उहो त सिर्फ़ु हिकिड़ी धुन हलंदी आहे साईं लाजू भाई, उन में सिद्धू मूसेवाला, हाँ इनकलाबी चीज़ें वो ऐसा गाता था। तो उनकी शायरी जो पहले हमारे प्रोग्राम में था शायर, उनकी जो उर्दू में थी, तो वो भी ऐसी थी कि ऐसे फिर वो गा सकता है आदमी। माना वो असां मां पहिरियां बि शाइरनि सां इहो ज़िक्र कयो त असां वटि माना शाइरी ॾिसूं त जदीद दौर वठे थी पई, जदीद दौर, उनखे नौजवान पसंदि था कनि पिया। जेके हाणे वारी शाइरी आहे, नौजवान जेको पढ़ियल ॻढ़ियल नौजवान आहे, हिकिड़ो त ॿारियाड़ी में रहे थो नौजवान, पढ़ियल उहे बि आहिनि, पर घणा अहिड़ा आहिनि जेके पढ़ी न सघंदा आहिनि, या उहे वरी पंहिंजे ॿिए पंहिंजो कमकार सां हूंदा आहिनि, को ढोरनि सां हूंदो आहे, को जेको आहे सो ॿिए कमकार सां वणिज वापार सां हूंदो आहे, को या जेको आहे सो पीउ जो कमु संभालींदो आहे, त उहे जेको आहे सो चाहींदा आहिनि त शाइरी अवामी शाइरी हले, माहौली हिसाब सां शाइरी असां वटि अवामी हले। पर के वरी अहिड़ा छोकिरा हूंदा आहिनि जेके शहरनि में रहंदा आहिनि, ॿोली बि सिंधी ॻाल्हाइनि था, को अमेरिका, को लंडन रहे थो, को कराची, को लाड़काणे या हैदराबाद सखर, उहो चवंदो मां अहिड़ी जदी शाइरी हुजे, रेप जेको जीअं असांजो कुझु दौरु अहिड़ो रहियो जंहिंमें नजफ़ वारा या नदीम हूंदो हुयो, या जेको आहे सो ज़ुल्फ़ी या शहरयार, उन्हनि इहे गाना ॻाया, रीमिक्स करे हुननि जंहिं महिल ॻायो त उहा जदी शाइरी लॻे पई, उनखे केॾो पसंदि कयो। न त इहे पहिरियां बि ॻाईंदा हुआ, पर उहे शौक़ जा दता ईअं ॼण त, छो जो हुनखे पज़ीरा ई न पई मिले। पर उहो असली रंग ऐं हुनमें फ़र्क़ु आहे। असांजो जेको सिंधी निज आहे उहो क्लासिकल रंग आहे ऐं फोक आहे, न उनखे सही जिदत आणणी पवंदी न। त नए जेको नौजवान आहे जेको इंग्लिश पढ़े थो, जेको हुनजी सोच इहा आहे त मां जेको आहे सो अॻिते वधां, मां जेको आहे सो स्कैले ते चढ़ां, मां चंड ते चढ़ां, काफ़ी नौजवान कनि था। हा, त उहा शाइरी बि त हुजणु खपे न। असांखे वरी कहिड़ो को माहौल या का अहिड़ी ऑफर आई त लिखी वेंदासीं। माहौल कयूं था न, जॻता पाण गिटार खणूं था, माहौल था ठाहे ॾियूं था। त इहा हक़ीक़त मां चवां थो त इहा हुजणु खपे अहिड़ी शाइरी। त उन में जीअं हाणे मज़ामती जेके शाइर हूंदा आहिनि असांजा, जीअं असांजो साईं जेको आहे सो मेहर टबाई साहिबु आहे, हिकिड़ो मज़ामती शाइर आहे, उहा शाइरी तव्हां रेप में करे सघो था। मज़ामती शाइरी, उहो त मूसीकार वेठो आहे पढ़ियो, उहो रेप में अची सघे थी। रुगो तव्हां उन में पंहिंजी कावड़ बि सिगर पूरी करे सघे थो, सम्झो था न। जे उन शाइरनि में आहे त बहरहाल शाइर जेको आहिनि या राइटर जेके आहिनि, उन्हनि खे असां क़दर जी निगाह सां इन लाइ ॾिसंदा आहियूं त लखनि में 2-3 हूंदा आहिनि। फ़र्ज़ु कयो असांजे मुल्क में जेकॾहिं 22 करोड़ आवाम आहे, त जेके लिखण वारा माण्हू आहिनि घणा हूंदा? मां चवां थो त 10,000 ई मस हूंदा, 10,000 ई मस हूंदा लिखण वारा, जेको सुठी शइ लिखी वञे, जेको सम्झ में अचे त शइ भली आहे, 10,000 मस हूंदा, एॾो माना किरोड़नि में। त इन जे लाइ इहे क़ीमती माण्हू हूंदा आहिनि जेके लिखण वारा आहिनि, शाइर हुजे, राइटर हुजे, या कलाकार हुजे, गायक हुजे। तव्हां जेको आहे सो तव्हांजी पंहिंजी पसंदीदा शाइरी कहिड़ी आहे? कहिड़े फनकार ॻाई हो तव्हांखे वणी? हिन फनकार मुंहिंजी भली ॻाई। काफ़ी दोस्तनि ॻायूं आहिनि, सरमद अयाज़ आहे, मुराद यूसुफ उर्ड़वा, उस्ताद हनीफ़ वारनि ॻायूं आहिनि, उस्ताद वाहिद ॻाई आहे काफ़ी। उस्ताद वाहिद कहिड़ी ॻाई? उस्ताद वाहिद कशिश ते हिकिड़ो प्रोग्राम हुयो, हुन में हिकिड़ो हुन ॻायो, नींहं नज़र जा जाम प्यारे, नज़म हो मुंहिंजो। वाह वाह वाह। नींहं नज़र जा जाम प्यारे, नींहं नज़र जा जाम प्यारे, बाहुनि में का शाम गुज़ारे, कीअं मिलियासीं समुंड किनारे, तूं ऐं मां, तूं ऐं मां। वाह। वारीअ जो घर अॾियो न हो, वारीअ जो घर अॾियो न हो, शहर सारो सॼो न हो, बसि ग़मनि खे ई गॾियो न हो, लहरूं लहरूं तूफ़ान उथारे, कीअं मिलियासीं समुंड किनारे, तूं ऐं मां, तूं ऐं मां। नींहं नज़र जा जाम प्यारे, बाहुनि में का शाम गुज़ारे, कीअं
कीअं मिलियासीं समुंड किनारे तूं ऐं मां उस्ताद वाहिद गायो नई कंपोज़ नई तो न ॾेई। वाह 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 ॾाढो ज़बरदस्त तमामु एॾे सुरीले कलाकारनि तव्हांजी शाइरी ॻाई आहे ॾाढी ज़बरदस्त। माना त तव्हांजी जेकी मजमू जेको अञा ताईं न आयो आहे कोशिशि कयो था त किताब आणण जी? किताब आणण जी कोशिशि बिल्कुलु हुई, ॿिनि किताबनि जेतिरो मवाद आहे, पर छा आहे त किताब अॼुकल्ह लखनि में था जेको आहे सो शाया थियनि। बिल्कुलु ग़रीब माण्हू असां फोटू कापी बाबा पहिरियां त माना 10 रुपए में तव्हांखे 20 कापियूं ॾींदा, हाणे पाण ई उहा 10 रुपए थी वई आहे। इंशाल्लाह किताब आणबो। चलो अल्लाह साईं तव्हांखे सिहत ॾे, मौला साईं ऐं लिखंदा रहो। अञा नौजवान हो, तव्हांजी उमिरि पई आहे थी, जाम असांखां वॾा आहियो। आई त असांखां वॾो, घणा माण्हू ईअं हूंदा आहिनि लॻंदा न आहिनि उमिरि हुन वॾी हुयासीं हम सर पंहिंजो दौर तमामु घणो स्टेज ड्रामनि में। बिल्कुलु स्टेज ड्रामा साईं फैज़ साहिबु अला साईं समी साहिबु उते मूंखे ड्रामो ॾिनो जॾहिं उन दौर में अञा को प्राइवेट चैनल सिंधी न आयो त उते मथे थिएटर कयो। पोइ समी साहिबु चयो बाबा मां महिमान थी आयो, पोइ मूंखे उते किरदारु ॾिनो हुई समी साहिबु पंहिंजे ड्रामे में। त ईअं हिकिड़ो स्टेज ड्रामो उते पाण कयोसीं, तव्हां बि हुन में हुयो, अकबर उतरादी हो, ॿिया बि काफ़ी दोस्त हुआ, अज़ीज़ मुसण हुयो, मरहूम अब्दुल हुसैन साहिब, बिल्कुलु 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 कयोसीं। सिंधी उर्दू मिक्स ड्रामो हुयो, उहो पाण हुन में कयोसीं न पंहिंजे हुन में स्टील मिल में, स्टील मिल टाउनशिप में अंदरि उन में कयोसीं। मुस्तफ़ा कुरैशी महिमान थी आयो, कुरैशी महिमान साहिबु थी आयो। बिल्कुलु बिल्कुलु हा हा उहो बि पुराणो आहे। वाह ज़बरदस्त ख़ुशि हुजो। असां कलाकार बि वेठो आहे। हाणे असांखे कहिड़ी काफ़ी तव्हां ॿुधाईंदव? साईं असांजो बलोचिस्तान जो बहितरीनु शेर उस्ताद आदिलमान मक्सी साहिबु, उन्हनि जा कुझु लफ़्ज़ आहिनि ज़माने जे हिसाब सां। जी जी बिस्मिल्लाह। त उहे तव्हांजी नज़र कयूं था, उमीदनि पसंदि ईंदा। बिस्मिल्लाह। आंगुर मां वठी जंहिंखे ॻाल्हाइणु मूंगो सेखारियो, आंगुर मां वठी जंहिंखे ॻाल्हाइणु मूंगो सेखारियो, अखिड़ियूं जे ॾेखारे त पोइ मां ॾोहो कंहिंखे ॾियां, अखिड़ियूं जे ॾेखारे त पोइ मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां। ऐसा न फरामोश ते ऐसा न कया मूं, पहचान दड़ी कंहिंजा मथे शान कया मूं, ऐसा न फरामोश ते ऐसा न कया मूं, पहचान दड़ी कंहिंजा मथे शान कया मूं, हर जाए पंहिंजे भरिसां जंहिंखे मूंगो वेगारियो, हर जाए पंहिंजे भरिसां जंहिंखे मूंगो वेगारियो, अखिड़ियूं जे ॾेखारे त पोइ मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां। जो न हो जंहिंखे सलीको, महफ़िल में ॻाल्हाइण जो न हो जंहिंखे तरीक़ो,
दुनिया में रहण जो न हुयो जंहिंखे सलीको, महफ़िल में ॻाल्हाइण जो न हो जंहिंखे तरीक़ो। जियो ऐं जनाब जंहिंखे चवण मूं वो सेखारियो, अखिड़ियूं जे ॾेखारे त पोइ मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां। कम ज़र्फ़ के आजिज़ न हुयो ज़र्फ़ ज़रो भी, मक्सी अमान कहिड़ो कजे तंहिंजो किसो भी। कम ज़र्फ़ के आजिज़ न हुयो ज़र्फ़ ज़रो भी, मक्सी अमान कहिड़ो कजे तंहिंजो किसो भी। बेरहम के बांधन कंगे मुँह वो बचायो, बेरहम के बांधन कंगे मुँह वो बचायो, अखिड़ियूं जे ॾेखारे त पोइ मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो जंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां, मां ॾोहो कंहिंखे ॾियां। वाह वाह, ॾाढो ज़बरदस्त। ॾोह ते घणो ज़ोर हो शाइर जो। जी सर दरअसल इहो नई शइ हुई त वरी असांजे डायरेक्टर साहब जन चयो त कुझु नई शइ हुजे, सिलेक्शन में कुझु ॿिया हुया। हा ॾाढो ज़बरदस्त, हुनजे लाइ थोरो नई शइ थिए पई, हिनजे लाइ कंपोज़ बि वरी कुझु लफ़्ज़ बि और उनजो चवण बि मञणो आहे, उन्हनि जूं महिरबानी, तव्हांजूं महिरबानी। न नई शइ त हुजे। हा त हुनजे लाइ पोइ उन्हनि चयो तयारु कर नई शइ, एट ए टाइम वरी पोइ व्हाट्सअप करे वरी घुराईसीं हुनखे। हाणे मां तयारु। जी सर। देरियाना दोस्त आहे, शाइरी बि ॾाढी ज़बरदस्त थो करे अॼुकल्ह। ऐं पंहिंजा दोस्त जेके PTV ते जिन सां तव्हां अदाकारी बि कई दोस्तनि में, उहे सभु मौजूदु आहिनि? कुझु दोस्त आहिनि, कुझु दोस्त वरी अॻिते पोइते ॻोठनि में विया, के वीचारा जीअं सारियो मरूम आहे, ॿ टे दोस्त विया हलिया दुनिया मां। सारियो मरूम त दुनिया ई छॾियो, ॾाढो ज़बरदस्त सेक्टर हो, तमामु ज़बरदस्त। ऐं ॿिया दोस्त असां मुनी वारा बेठा संगत, शाम जो तक़रीबन कचहरी थींदी आहे। तमामु वॾो एक्टर साईं, तमामु ज़बरदस्त। मूंखे PTV ते वठी उहो आयो, उनजी मार्फत आयो। हा हा। हाणे मुंहिंजे ख़्याल में एक्टिंग जो शौक़ु नथो करे, न मसरूफ़ आहे वीचारो, टाइम जो मसइलो आहे। असां बाक़ी त उते वेठा हूंदा आहियूं त रोज़ अदाकारी हूंदी आहे। न त जेको पुराणनि एक्टरनि खे ॾिसी असांखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे, छो जो बिल्कुलु उहो असांजो PTV जो जेको दौरु हो उन में हिकिड़ो रेडियो हुजे, PTV हुजे, इहे हिकिड़े क़िस्म जा स्कूल आहे जंहिंमें माण्हू सिखंदो एक्टिंग। अॼु बि जॾहिं असां उन्हनि माण्हुनि खे ॾिसंदा आहियूं, एक्टिंग ॾिसूं था त पाण खे असांखे शर्मसारी थींदी आहे, यार केॾी एक्टिंग कनि था, असां कहिड़े क़िस्म जी एक्टिंग था कयूं पिया। PTV ते ड्रामा जॾहिं थींदा, उनमें मरहूम साईं नूरुल लाशारी साहिबु, शफ़ी मोहन शाह, साईं सलाहुद्दीन तुनियो साहिबु, वॾा वॾा नाला हुते उन्हनि खे, अनवर सोलंकी साहिबु, उन्हनि खे ॾिसंदा हुआसीं, उनजी अदाकारी। ऐं यकीननि तव्हां वारी ॻाल्हि वांगुरु त पाण हा बिल्कुलु कुझु न हुजण जो अहसासु थींदो आहे, छो जो उते मुकमल माण्हू जेके जेके डायरेक्टर प्रोड्यूसर, उहे अदीब, दानिशवर, शाइर टाइप जा माण्हू, पढ़ियल लिखियल माण्हू, हू तके तोरे लफ़्ज़ ॻाल्हाईंदा हुआ। एक्टिंग बि अहिड़ी मयारी हूंदी, जेके लफ़्ज़ ॻाल्हाईंदा हुआ ॼण मोती जा दाणा था उन्हनि लफ़्ज़नि मां अचनि, तॾहिं उहो ड्रामो अॼु ताईं असांखे यादि रहिजी वियो आहे। या ईअं जेकॾहिं फिल्मनि जी ॻाल्हि कजे त पुराणियूं फिल्मूं बि असांखे तॾहिं यादि रहिजी वियूं आहिनि, या जेकी शाइरियूं जेके पुराणियूं थियल आहिनि उहे अॼु बि असांखे उहे कलाम, उहे शाइरियूं यादि आहिनि, त उन्हनि जो असरु अॼु ॾींहं ताईं बि आहे। शइ सदाबहार, हा शयूं सदाबहार, साफ़ु सुथरियूं शयूं सदाबहार। असांजी बि उमिरि तक़रीबन 47 48 ते पहुचण वारा आहियूं। हा त मसइलो इहो आहे, असां बि हिन दौर में ॾिठो आहे जेकी शाइरी जो हिसाबु कजे या अदाकारी जो हिसाबु कजे, छिछोरी एक्टिंग कंदव, शाइरी अहिड़े क़िस्म जी कंदव, वल्गर शाइरी एक्टिंग तव्हां अवर कंदव, माण्हू खे यादि न रहंदी। बिल्कुलु
यादि उहा शइ रहंदी आहे जेकी सचाई हुजे, सचाई हुजे, तव्हांजे साफ़ सुथरी हुजे, तव्हांजे पंहिंजे मथां आहे, तव्हां केॾां था पाण खे वठी वञो। बिल्कुलु सुठियूं शयूं बि आहिनि, ख़राबु शयूं बि आहिनि, तव्हांजी पंहिंजी। बिल्कुलु। ऐं सुठियूं शयूं उहे ॾींदो त ज़ाहिर आहे तव्हां तारीख़ में यादि रहंदो, माण्हुनि खे सदाईं रिआयत रहंदो। बिल्कुलु। कॾहिं बुरियूं शयूं ॾींदो त उहो 4 ॾींहंनि जो चस्को आहे बसि। बिल्कुलु। हुते हाणे इंटरव्यू ॾिसां पियो, राति ई हिकिड़ो लाहौर जो एक्टर आहे, कारड़े रंग जो आहे, ॾाढो ज़बरदस्त पुराणो एक्टर आहे, उनजो जेको आहे सो इहो जियो में इंटरव्यू वठे पियो पंहिंजो विराज साहब, हा अमारत चंद, त उनजो इंटरव्यू हुयो त असां वटि माना चई लाहौर में जेको थिएटर आहे उन में जुमिलेबाज़ी वॾी थींदी आहे, माना जुगतबाज़ी में वल्गर लफ़्ज़ ॾाढा हलंदा आहिनि, पर हुन चयो मां ज़िंदगी में न ॻाल्हायो आहे, छो जो असांजी फैमिली आर्टिस्ट आहियूं, असांखे माण्हू फैमिलियुनि में घुराईंदा आहिनि, जेके वल्गर ॻाल्हाईंदा आहिनि उनखे फैमिलियुनि में न घुराईंदा आहिनि, त उहो माण्हू पंहिंजो मयार उहो रखे ज़रूरी। ऐं असां बि कोशिशि कई आहे सोराब मां, सोराब ऐं तव्हांजो कमु, हा बिल्कुलु, असां उहो चवंदा आहियूं फैमिली मिले पई ऐं तमामु बहितर कमु कयो पिया, हा, ऐं अलाह साईं तव्हांखे अञा नवाज़े, दुआ आहे। कोशिशि इहा हूंदी आहे त सुठो साफ़ सुथरो कमु कजे, ॿियनि जे भेट में तव्हां तमामु सुठो साफ़ सुथरे कम जी ज़िंदगी आहे वधीक ज़िंदगी, छो जो जेसिताईं ताईं असां वल्गर लफ़्ज़ चवंदासीं माण्हू ओॾी महिल त खिली वेंदो, पोइ चवंदो यार हे छा लफ़्ज़ चई आहे, अञा सोराब घणो तेज़ हूंदो हिन लफ़्ज़नि में, मां पोइ रोकींदोमांव इहे हल्को हथु रखिणो आहे, छो जो अॻिलो माण्हू जेको आहे उहो असांजो त खणी दोस्त आहे, जी बिल्कुलु, पर माण्हुनि खे त एॾी दुनिया माण्हुनि खे उन्हनि खे त ख़बर नाहे में इहे शयूं ॾिठियूं थी वञनि, इन करे माण्हू मुताद थी वञनि। हा बिल्कुलु। त अॼु जेको तव्हांजो असांजा कचहरी आहे उहा वॾी साफ़ सुथरी कचहरी रही आहे, न त कचहरी में असां घणो वधीक फ्री हूंदा आहियूं, त हीउ प्रोग्राम में अहिड़ी नोवियत जो आहे त हुन प्रोग्राम खे असां पंहिंजे उन अंदाज़ सां खणी था हलूं त हिन प्रोग्राम खे जीअं आहे उहो हिनखे रखिणो आहे, छो जो हर माण्हू जेको आहे उहो असांजे सिंध जो गुल आहे, ऐं जॾहिं सभिनी खे मिलायूं था गुलदस्तो थी थो वञे, त तव्हां बि हिकिड़ा गुल आहियो, असांजे जेके बि फन सां जंहिंजो तालुक़ु आहे उन्हनि जी ख़ुशबू एॾी ज़बरदस्त आहे, जीअं मां तव्हांखे अर्ज़ु कयो त असांजा किरोड़े माण्हू आहिनि, उन में को लखसवा फन लतीफ़ा जंहिंजो तालुक़ु हूंदो उहे लखसवा माण्हू हूंदा, ऐं उहे सभिनी जेको आहे दुनिया में माण्हू आहिनि जेके उन्हनि खे ख़ुशि कयूं वेठा आहिनि, त इहे माण्हू घटि हूंदा, उन्हनि जो क़दुरु करणु खपे। असांखे हाणे कहिड़ी शाइरी तव्हां ॿुधाईंदव पंहिंजी? मां उहो ई हाणे सोचां पियो तव्हांखे तरण में हिकिड़ी का शइ ॿुधायां। वाह वाह, तरण में तव्हांजे सुर जी बि ख़बर पई त महफ़िल में घुराइण जहिड़ा आहियो या न आहियो, उस्ताद वाहिद खे ख़बर पवे त को कलाकार लथो आहे। जी मुंहिंजी भाई आहे। जी जी। खिमणियूं खेल कंदियूं, राहूं राबेल कंदियूं, हेल वो वसकारे में अच, हेल वो वसकारे में अच, खिमणियूं खेल कंदियूं, राहूं राबेल कंदियूं, हेल वो वसकारे में अच, हेल वो वसकारे में अच, आव तुराणा छॾ ही माणा, आव तुराणा छॾ ही माणा, रंजशूं वेल कंदियूं, रंजशूं वेल कंदियूं, रंजशूं वेल कंदियूं, वाह वाह, हेल वो वसकारे में अच, वाह वाह, खिमणियूं खेल कंदियूं, वाह, राहूं राबेल कंदियूं, हेल वो वसकारे में अच, वाह, मुंद झुड़ाली बदन सांवरो, मुंद झुड़ाली बदन सांवरो, जो भन भेल कंदियूं, जो भन भेल कंदियूं, हेल वो वसकारे में अच, वाह वाह, हो तुंहिंजूं मुंहिंजूं नेठ शबीर, मोहबतूं मेल कंदियूं,
हेल वो बस करे वाह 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 हेल वो बस करे कमाल जी शइ कमाल जी शइ। इहो पोइ कंहिं ॻाई आहे भाई? हे दोस्त मुराद यूसुफ बड़ो उन गाई उन ॻाई आहे भाई। ॾाढी ज़बरदस्त ॾाढी ज़बरदस्त। हेल वसकारे में अचजा यानी मंदर कशी जेके थर या काछे जी या अॼुकल्ह मींहं जो मौसम आहे जुड़ाली मौसम आहे उनमें। वाह वाह ज़बरदस्त। शबीर साईं तव्हांजी वॾी महिरबानी सलामत हुजो। तव्हां जेको आसु कुर्ब जा कदम भरे आया असांजे हिन प्रोग्राम कुर्ब कचहरी में ऐं वॾी महिरबानी तव्हांजी ऐं शाइरी खे जारी रखो। ॾाढी मयारी शाइरी आहे तव्हांजी। सदा सलामत हुजो। असां संगत को मोकिलाईंदासीं। संगत तव्हांजी वॾी महिरबानी। तव्हां असांजी प्रोग्राम पसंदि कंदा आहियो ईअं पसंदि कंदा रहो। हर हफ़्ते ही प्रोग्राम ईंदो आहे कुर्ब कचहरी। असां वटि कलाकार मौजूदु आहे। साईं आख़िर में असांखे कहिड़ो गीत ॿुधाईंदव? साईं हिन जो बि शाइर उस्ताद आजिज़मान मक्सी साहब जी ज़हर ॾेई जीअण जी दुआ थो करे वाह वाह सोच महबूब मुंहिंजा ई छा थो करे। वॾी महिरबानी वॾी महिरबानी दोस्तों। आख़िर में ही गीत ॿुधो था असांजी मोकिलाणी आहे। ज़हर ॾेई जीअण जी दुआ थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे। ज़हर ॾेई जीअण जी दुआ थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे। लूण बुरकी पयो मुंहिंजे ज़ख़्मनि मथां लूण बुरकी पयो मुंहिंजे ज़ख़्मनि मथां लूण बुरकी पयो मुंहिंजे ज़ख़्मनि मथां लूण बुरकी पयो मुंहिंजे ज़ख़्मनि मथां। ऐं मसीहाई कहिड़ी दवा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे। ज़हर ॾेई जीअण जी दुआ थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे। दिल लाजो वघर तंहिंखे ड्राही मतां दिल लाजो वघर तंहिंखे ड्राही मतां दिल लाजो वघर तंहिंखे ड्राही मतां दिल लाजो वघर तंहिंखे ड्राही मतां। ही गुनाह वॾो छो गुनाह थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे। ज़हर ॾेई जीअण जी दुआ थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे सोच महबूब मुंहिंजा छा थो करे।
अमाना जिस जदहें आखिरी सा हुआ, अमाना जिस जदहें आखिरी सा हुआ। अमाना जिस जदहें आखिरी सा हुआ, अमाना जिस जदहें आखिरी सा हुआ। मुख मालूम मुझी रजा तो करें, सोच महबूब मुँह जागी चाह तो करें, सोच महबूब मुँह जागी चाह तो करें। डगर देगी जियण जी दुआ तो करें, सोच महबूब मुँह जागी चाह तो करें, सोच महबूब मुँह जागी चाह तो करें, सोच महबूब मुँह जागी चाह तो करें।